जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं आए हवा जगदम्बा फन वर्ल्ड काम करे ला। और संगवारी हो, ये हरे मोर फर्स्ट दिन। त मैं सोचे संगवारी हो, अभी कुछ काम नहीं रहिस और शुरुआती आए रहे संगवारी हो, त अभी खाली खाली रहिस। त मैं सोचे कि आप मन बर एक ठो वीडियो बना देथा जगदम्बा वाटर पार्क के, मतलब जेला आप मन देख के अगर यहाँ आना चाहत हो त यहाँ कुछ फीचर वगैरह ला आप मन ला मैं बता देथा कि यहाँ का का हे, स्विमिंग पूल कैसे हे और कैसे नहीं तेला। त सबले पहली तो मैं अभी आए हाँ ऊपर, मतलब हाईएस्ट सबले यहाँ के। त एक बार पीछे से नज़ारा आप मन देखा, बहुत ही खूबसूरत है जगदम्बा वाटर पार्क है संगवारी हो। त ये देखा, पीछे से आप मन ला बतात हमें हाँ, ये देख सकत हो संगवारी हो, ये हरे जगदम्बा वाटर पार्क और ये हरे महानदी, जो नदी दिखत हवे संगवारी हो, हरे महानदी। और ये देखा कतना प्यारा खूबसूरत सा मतलब जगदम्बा फन वर्ल्ड हरे संगवारी हो। अब अभी मैं एक ठा पुल महा, मतलब पुल के ऊपर महा संगवारी हो, जिहाँ से आप मन स्लाइड करके जा सकत ह। ये देखा, फिलहाल ये अभी कुछ मेंटेनेंस के कारण बंद हे, लेकिन आप मन बहुत ही जल्द आप मन ला यह चालू होही और देखे बर मिलही संगवारी हो। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। आप मन ला आज बहुत ही मजा ही, आज के मोर ब्लॉग वीडियो कुछ नया होने वाला है संगवारी हो। फिलहाल आप मन तो ऊपर से देखे हवा, अब आप मन ला लेके चलथा सीधा मैं नीचे, और नीचे में आप मन ला बताहा बहुत ही खूबसूरत खूबसूरत पुल। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। त संगवारी हो, फाइनली अभी मैं नीचे जात हवा और आप मन वीडियो में बने रहा। बहुत ही खूबसूरत खूबसूरत जगह है संगवारी हो नहाए के और बहुत ही एंजॉय करे के। और साथ ही साथ यहाँ के एंट्री फीस वगैरह भी आप मन ला बताहा, जेकर सेती आप मन अगर आना चाहत हो तो आ सकत हा। और ये देख सकत हा अभी ये हरे दूसरा कॉरिडोर, मतलब नीचे का जो हॉल। और वो देखा मोर दोस्त मन काम करत हे संगवारी हो। और बहुत ही सुंदर है वाटर पार्क हा जगदम्बा फन वर्ल्ड, जिहाँ से आप मन ये देखा, यहाँ से आप मन ऐसे जो आप मन ला दिया जही प्लास्टिक के, यहाँ से आप मन स्लाइड करके जा सकत ह संगवारी हो, सीधा उहाँ तक स्लाइड करके जा सकत ह। यहाँ से स्लाइड करके जाना है आप मन ला, बहुत ही मजा ही। और अगर बेहतर लुत्फ उठाना चाहत ह यहाँ के संगवारी हो, तो आप मन ला नायलॉन के कॉस्ट्यूम भी मिलही, कपड़ा, जेला आप मन पिन के बहुत फुल एंजॉय कर सकत ह। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, आप मन ला नीचे लेके चलथा मैं। ये देखा संगवारी, कुछ इस प्रकार से जगदम्बा फन वर्ल्ड बने हे और बहुत ही खूबसूरत हे। ये ह चंद्रपुर से मात्र 2 किलोमीटर, 2 किलोमीटर भी नहीं है। ये देखा, ये हर भी एक ठा पुल संगवारी हो, जिहाँ से आप मन छोटे स्लाइड कर सकत हा। ये देखा, इस प्रकार से आप मन ला अगर लेना चाहत हो त फुटबॉल, मतलब ए ट्यूब वगैरह भी दिया जाही, जेमा आप मन स्लाइड करके जा भी सकत हा। ये देखा, ये हर एक ठो नीचे वाला स्लाइड, जिहाँ से आप मन स्लाइड करके जा सकत हा। और एक ये हर भी है संगवारी हो, जिहाँ से आप मन स्लाइड करके जा सकत हा। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अभी नीचे जाबो और नीचे जाके आप मन ला फुल वीडियो बताबो संगवारी हो यहाँ वाटर पार्क के। ये फटाक से आप मन ला नीचे लेके चलथा, ओकर बाद बताहा स्विमिंग पूल वगैरह मन ला। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। ये देख सकत हा, अभी फिलहाल एती मेंटेनेंस वगैरह के काम चले हे ना, त यह बंद हवे संगवारी हो। अउ एमन चालू हे, त फिलहाल मोर दोस्त करा आप मन ला लेके चलथा, जोन मन हमन के आज पहला ड्यूटी लगे हवे। ये देख सकत हा, ड्यूटी वगैरह चालू हे, पानी वगैरह ल साफ करे बर लागथे। त चला संगवारी हो, नीचे आप मन ला लेके आ गे हम यहाँ। अउ अभी सीधा आप मन ला दर्शन, मतलब दर्शन नहीं गा, घुमाहा फिराहा यहाँ ला, बताहा कि यहाँ का का हे अउ का का नहीं हे। देखा, बैठे बैठे के हे जगह संगवारी हो। अउ एदे टाइमिंग भी एमे लिखे हे कि 12 से 12 पीएम, 2 से 2 पीएम, कुछ ऐसे प्रकार के टाइमिंग वगैरह भी हे। अउ ए हरे रेन डांस, जिहाँ मतलब डांस वांस करिहा, अउ मतलब पानी वानी चलत रथे संगवारी हो। ए हरे रेन डांस, ए देख सकत हा, रेन डांस, रेन डांस। अउ ए डहार डीजे वगैरह भी चलथे। एदे देखा, डीजे के सेटअप हे पूरा। एदे डीजे चलही, ओकर बाद में पानी वानी गिरही अउ नहाहा फुल मस्त मौज के साथ म। अउ आप मन अगर आना चाहत हो हा, त जगदम्बा वाटर पार्क बहुत ही सस्ता म उपलब्ध हे संगवारी हो। ए ठगा संगवारी हो, सस्ता नहीं हे। यहाँ प्राइस हे, वहाँ आग छुअत हे, आग, आग लगे। अउ ए हरे, ए देखा, बस ए खाली शोभा बर हवे संगवारी हो। बस खाली एह शोभा हे, शोभा। देखा, बस एमा मतलब कुछ फोटो वगैरह शूट वगैरह कर सकत हा, उसने टाइप से हे एह संगवारी हो। ये देखा, अउ ओती फूड के मतलब ओदे खाना पीना के भी व्यवस्था हे, जिहाँ से आप मन मतलब खाना वगैरह भी खा सकत हा। ये देखा, ये कतका सुंदर दिखत संगवारी हो। ये देखा, ये डहार हे फूड के मतलब खाना वाना के व्यवस्था हे। उमेश, वो दोस्त मन हे, ओती काम करत हे। फिलहाल मैं एती जाथा, एती आप मन ला बताथा। ये हरे बेबी पूल। अब अभी मैं भी उतना अच्छा खासा नहीं जान पाए हैं संगवारी हो, काबर के अभी शुरुआती नवा नवा आए हैं, त ओतका अच्छा तरीका से अभी जानत भी नहीं नाम वगैरह ला। फिलहाल एला बताइस हे उमेश, मतलब दोस्त ह, के एला बेबी पूल कथे कके। अउ देख सकत ह, बहुत ही हे। अउ ए डहार चला वेव पूल लेके जहाँ आप मन ला। ये देखा संगवारी हो, हाँ, हाँ, ये देखा संगवारी हो, बहुत ही खूबसूरत। एला वैसे का बोलिस दोस्त ह, मैं तो ओतका अच्छा तरीका से नहीं गम पाए हाँ। अउ हमन के जो ड्यूटी है वाटर एड के, वो देखा, यहाँ कचरा वचरा ल साफ करना रथे संगवारी हो। अउ आज हरे मोर पहला दिन, त मैं बोले कि वीडियो वगैरह बनाना, त कुछ थोड़ी बोली करके। ये देखा, एती फूड के मतलब खाना पीना के व्यवस्था है रेस्टोरेंट के। अउ चला आप मन ला सीधा लेके चलता। ये देखा, बहुत खूबसूरत है संगवारी हो। अउ ये हरे वेव पूल, जेला आर्टिफिशियल समुद्र के लहर, मतलब लहरा मारथे संगवारी हो, जगह आर्टिफिशियल तरीका से समुद्र में जब लहरा आथे ना, उसने टाइप से मतलब यहाँ ना लहरा आथे संगवारी हो, एला वेव पूल बोलथे। अउ ए डहार अभी कुछ कुछ बनत हवे। बहुत ही सुंदर है संगवारी हो जगदम्बा फन वर्ल्ड हा। अउ अगर आप मन आना चाहत हो हा, त आ जहा। फिलहाल आप मन ला बताहा। अउ बहुत कुछ है संगवारी हो, अभी पहला दिन है, त जतकी मैं ह जानत हूँ, ओतकी आप मन ला बताए हाँ। अउ त चला संगवारी हो, फिलहाल मोला भी अभी काम करे बर लागही, दोस्त ह बलाइस हे। अउ ए डहार ले मोटर वगैरह ले जाथे संगवारी हो, मतलब महानदी म जिहाँ से पानी वगैरह आथे। ये देखा, ये हरे महानदी चंद्रपुर के, अउ जस्ट ये सामने म हे चंद्रपुर ह मंदिर ह। अउ ये हरे प्यारा से जगदम्बा फन वर्ल्ड। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लागिस, मोला नीचे कमेंट करके बताहा। अउ अगर आप मन आना चाहत हो जगदम्बा फन वर्ल्ड, त चंद्रपुर से मात्र 2 किलोमीटर के दूरी म स्थित है संगवारी हो, अउ सारंगढ़ से कम से कम 25-30 किलोमीटर के आसपास म आप मन ला दूरी पड़ जही। अउ इहाँ के प्राइस हे 400, अउ किड्स के 400 हे संगवारी हो, अउ अडल्ट के हे 490। मतलब 500 मान ले रहा संगवारी हो। त जावा संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दिहा, ऐसे ही नवा वीडियो देखे बर मिलही आप मन ला। और ये हरे मोर मतलब ड्यूटी के फर्स्ट दिन, त पता नहीं अब मोर ड्यूटी के दिन कैसे गुजरही, कैसे नहीं गुजरही। त बस संगवारी हो, मिलबो एक ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिहा।